Pare di giallo. ये मजुआ ये भेड़ी माटी खोजी खोजी घाटी भीतर सारा टिके नालका लगई दे सेठी मा मजुला ये भेड़ी माटी की जति की हजान कर है सेठी क्षमा पाई अने मो पाको थे राजू हो जा देखी शांति ये बंसी बुले दुनिया मजर नहले बुहे खाई चुप कर बंसी अपा ये जमारू राजू होई अपा ए सेठी तू भल पिला दिसे नहीं अपा मु तुमको हाथ को दौड़ूंगी ए तुम्हें मुझे मारोगी मु आउ सही बारो ए डिको के बाग गई डिको पर आम जीवन नाटकर नायिका खाली कौन नायिका मो सब जाक सहवाक पड़ो अभिनय नुह सतरे कांदीबाकू पड़ो आज एमती कांदू जे दर्शक मान भाव विहुला कहे एम आना एटी जिते कांदीले भी मंजुला सुंदर देखी एक सखी बस मोल सेनापति कालन पकड़ मिले एक हवताश सुहत्पदी दिन के कौन ये भूमि माटी भाग्य पूरा बदल गल हे महापुरु आमर जाके हे मती हे महापुरा शिवा पूर्व नाई जम्मा गली मुआ टिके चटा चटी कर सारा पर ना आग टिके चटा चटी कर काले सेनापति बाबू पड़िए ना ये बुढ़ा बोले ये बेंजी मार दी
कौन है पाइबा बाबू तुम्हें नारी पर सब पाइबा माँ ये मां तो हाथ तो का ना दिया है काका तू खसी गला मादा मामा ने दुख करिबो तू मो सुखा सुनिबो का बजर हो एते दिन परे भेंडी माटी की बन पाइला भरिया कथा पड़े कहि माँ हां इस दिन के पर हेती मां ये भेंडी माटी बुढ़ाई गला बेले कर तार सब जाक खोटाए ना कोया गछ जेते बुढ़ाइले भी जेमिति खोटा हेती मां हा कंचा लंका बाइरे पसिथिबो हे जो कंचा लंका दा नाली पड़ी जाउ ई लोक माने को ठोकीदार आग कमी होला जम्मा कमी मनी मा ये भुजिया को मोरी जेमिति राग ये भुजी माटी राजी सेंदिरी नि कड कड हे मा नागी स्वाग मिलिबो आ तुमे सत्य कथा कहू बाबू बाको परिवा को कहबो आग को ता परे मु नाली स्वाग खेती बाबू नारी परस पाइबाकू हेले प्रथमे नारी ठारू परीक्षा नेबाकू पड़े नानी थारे कुली बुंदिमा ये बिटी के लोक ठारू परीक्षा नै छै सतरे नागा भेंडी माटी खांदी के कारण होछि એટલે માઈકુ ડરી की पिंढारे सुट सतरे ए जो परीक्षा दक सही परीक्षा नै એટલે નારી આગળ મિલી બટી આવ રહી એવું নাই मिलिबा बाबू आ कोन करे करना खेती बाबू बाबू कोन करे नारी परस पाइबाकू हेले प्रथमे नारी ठारू परीक्षा नेबाकू पड़िଥାଏ बाबू आ सब परीक्षा नै को परीक्षा का आग करी सतरे তুমি প্রস্তুত হইয়াছ তো चाउ रही है नहीं मारो मार তেবে গোটে কাম করে বাবু हां সে নারী কন্যার হাতটাকে খোলি से काम जमारू हबनी ना হবনি या बाटा भल कथा काहना कई तुमे भल कथा कहछ মতে লাগুছি তুমি মরদ নুহে आम मदन नु माटी मदती का फूल एते मदन में মতে লাগুছি গোটে 12 বুলা গছ माग पूजन या भेंडी माग की हरे मदन नहीं हाथली दे बिता हाथ ए लागी स्वाग मिलिबो মিলিব বাবু নিশ্চয় মিলিব हेले मुखल्ला बेटे में काम कर নাই বাবু मो पाखु कहबो नि कि मा पुन कर ମୁଁ ତୁମକୁ से जा कोन छोड़ी कर उनटा हाथ तो खली के टिके नारी पर सब ইমা नहीं तुम तो अनेक आड़े खोजिले हेले तुम एठारे एठाकू आसिल किपरि मंजुला तुम एठाकू आसिल किपरि बापा अब ए भेंटी माटी मिसी मोटा की बंद कर रखी दिले मंजुला अबे भेंडी महाती मुई तोते कहिथिली ना ए राज्य छाड़ी चली जी अन्य राज्य को ओ पुणी ए राज्य रे करू छना एमर खा अबे मार देबी तो तारे बाबू मो कथा टिके सुना बाबू जमा सुनी ता कथा टिके सुना ठकुटा ता कथा जमा सुनी बा तबे कहंदु बाबा दिया एही मुद्रा प्रभु प्रहार संत होई मम ममता मूर्खता प्रहार संत होई मम ममता पद संगे मोर धर्म मार्ग नष्ट कर
ସତ୍ୟ ନ୍ୟାୟ ବନ୍ଧ ଦେବେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ମାୟା ଖେଳ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖିଥିବ ବାବୁ। କୁହନ୍ତୁ ବାବା। ୟାକୁ ବନ୍ଧନ କରିଣ ଆସିବ ବ୍ରଜ ମନ ଆଶା ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇବ। আবে ভেন্ডি মহাতি তুই যদি বঞ্চিবার লাগি চাহুছে সবর সরু তাহলে পিন্ধে লুগা কিଏ ବା এই নারী লুগা পিন্ধি নারী বেশ ধারণ করি বস বিবাহ মণ্ডপরে তাহলে তো তোতে সবর ছ করি দেই পারে ক্ষমা ହେଲେ ବାପା আবে পিন্ধে লুগা ହେ ବାପା ସବୁ କଥା ମାନି হ্যাঁ ହେଲେ ଏ ଲୁଗା ପିନ୍ଧା କଥା ଜମାରୁ ବାପା আবে କହିବି পিন্ধে লুগা ହେଠି ବାପା ଇଏ ଖଣ୍ଡା ମଣ୍ଡଳରେ ଇଏ ଭେଣ୍ଡି ମହାନ୍ତି ହଉଛି ଖୋଦ ମର୍ଦ୍ଦ ମୋ ଭଳିଆ ବାପା ଭଦ୍ରଲୋକ ଖଣ୍ଡିଏ আবে পিন্ধে ଏ ଜାଗା ମଣ୍ଡଳରେ ପାଇବୁନି ବାପା ସବୁ ଗୋଟେ ମର୍ଦ୍ଦ ହେଇ ମାଇକିନା ଲୁଗା ପିନ୍ଧିବା আবে পিন্ধে লুগা ଜମା ବାପା ହବ আবে পিন্ধে লুগা বঞ্চিবার লাগি যদি চাহুছ তোতে লুগা পিন্ধিবাকে হে পড়িব এই নারী লুগা পিন্ধি নারী বেশ ধারণ করি বসিবু এ বিবাহ মণ্ডপরে আগে মুই তোতে কহিଥିଲି এ রাজ্য ছাড়ি চালি যাব কিন্তু এ রাজ্যরে তুই করু শোনায় মা আবে পিন্ধে লুগা আবে পিন্ধ বঞ্চিবার লাগি চাহুছ যদি তোতে লুগা পিন্ধিবাকে পড়িব ହେଲେ ବାପା হ্যাঁ ଏ ରାନ୍ଧିଛୁ ନାଇଁ ବାପା ରାନ୍ଧିଛୁ ଥରେ ବାପା ସବର ଥିଲା ତୋ ଜୀବନରେ ବାପା ଆଉ କିଛି ଶିଖିନୁ ସେ ଯେତେବେଳେ ପାଇଲେ ବାପା ଖାଲି ସେତେବେଳେ ବାରି ପକଉଛୁ ହେଲେ ବାପା ଜୀବନ ଥିଲେ ମନେ ରଖିଥିବୁ ବାପା ଭେଣ୍ଡି ବାରିରେ କେତେବେଳେ ପଶିବୁନି ବାପା ବାପା କୁଣ୍ଡେଇ କୁଣ୍ଡେଇ ମରିବୁ ହେଲେ ବାପା ଭେଣ୍ଡିଟାକୁ ଭୋରିକି ଖାଇବୁ ଖାଇଲା ପରେ ବାପା ପାଟିକି ଲାଗିବ ନାଳ ତାପରେ କଣ ହବ ଜାଣିଛୁ ବାପା ଯିବୁ ବାପା ধর্ম নাই না মুই রান্ধি ছুয়া আবে কহ কে রান্ধি সেটি বাপা আবে তু কহ নাই বাপা বাপা ହେଲେ ବାପା ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖି ମୋ ନାଁ ଜାଣିଛୁ ଭେଣ୍ଡି ମା ଖାଆନ୍ତି ପିଅନ୍ତି ବାପା ପାରୁନୁ আচ্ছা ହେଲେ ବାପା ଥରେ ବାଡ଼େଇଲୁ ବାପା ସମ୍ଭାଳି ଗଲି ଦିଥର ବାଡ଼େଇଲି ବାପା କିଛି କହିଲୁ ବାପା ତିନିଥରକୁ ଧର୍ମ ଦାଦା ବାପାର ପିଲା ହେଇଥିବ ବାପା ପାରେ ମାରିକି ତ ବାପା ଫୁଲରେ ଖସି ଯାଉଛି ଆଉ ତ আবে কহ মু বাপার ছুয়া না তু বাপার ছুয়া কে বাপার বাপা মা বাপা বঞ্চিবার লাগি চাহুছ পিন্ধিবাকে পড়িব এগুলো বাপা আবে পিন্ধ